भाई, पुराणे टाइम तै लेणा देणा चालता आ रह्या सै, अर बिना किसे तै लिए दिए किसे के काम पूरे नहीं होते। तो भाई, समाज में लेणा देणा करणा पड़ै सै। लेणा देणा? अरे ओ साले, तू उल्टा ए सोचिए। जै तमने मेरे तै पैसे उल्टे लेणे सै, तो मन्ने पैसे दिया ए क्यों करो? एक तो पैसे भी मैं ल्यूं, शॉपिंग भी मैं करूं, अर थारे पैसे की टेंशन भी मन्ने रहवै। मेरे पै ना होता इतना काम। जै तमने मेरे तै पैसे उधार देणे सै, तो न्यू सोच के दिया करो अक तमने दान कर दी या फिर छोरी की मानतान कर दी। ताई, तू इब छोरी रह रही सै? ना, पैसे लेके तो मैं छोरा बन गई, रहूं तो लुगाई ए की। भाई, मन्ने पैसा का कति लोभ नहीं। अरे, पैसा नै गधे भी ना खाते। अर पैसा तो नास की जड़ होया करै। यो जो पैसा है ना, यो कोरा बैर करवा सकै है। भाण भाई का, भाई भाई का, लोग लुगाई का। बस, किस काम का सै यो पीसा? ज्यां तै मैं न्यू कहूँ सूं, अक जिस जिस की गोज में रपिये सै, मारो मेरे मुंह पर बगा के नै, अर चिंता मुक्त हो जाओ। जिसकी गोज में पीसे ना हो, वो के बगा के मारे? जिसकी गोज में पीसे ना हो, वो मोबाइल, चैन, घड़ी, गुट्ठी, सारी मेरे झोले में घाल दियो, बगा के ना मारियो। मेकअप खराब हो जाएगा मेरा। तू तो बड़ी लोभी। एक तो थारी बुरी चीज तै मैं पैंडा छुटाऊं, थारी टेंशन खत्म करूं, अर फिर मन्ने लोभी बताओ। बड़े बड़े संतां नै कही है ना, अक माया महा ठगणी। तमने बेरा है, मैं अपने बाळकां नै कदे भी रपिये नहीं दिया करूं। क्यों? क्योंकि रपिये देण तै बाळक बिगड़ जाया करै। अर तमने बेरा है, मैं घणी घणी शॉपिंग क्यां तै करूं, ताकि मेरे आदमी नै रपिये संभाळ के ना राखणे पड़ै। दिल का मरीज है। अर भाई, सीधा सा हिसाब सै, जै तमने मेरे तै रपिये दे दिए, तो मैं उल्टे ना दूं, ना दूं, ना दूं, चाहे मेरी पुंजड़ पड़े। पुंजड़ भी ले रही सै, दिखती तो कोन्या। तन्ने ना दिखे किम्मे, तन्ने मैं खड़ी दिखूं हूँ, चश्मे तो ऊँ ला रह्या है तू। मेरी पुंजड़ का तो बेरा नहीं, पर तू अपनी मुच्छां नै जरूर पड़वा लेगा। चुपचाप पड़्या रह। मेरे तै कोई पैसे कढ़वा के दिखाओ। म्हारे गाम के लाला नै कोशिश करी थी रपिये कढ़वाण की, 2 लाख तळै आया पड़्या बेचारा। मैं इतनी सुथरी थी, लोग मन्ने एडी ठा ठा देख्या करते। जब मैं ब्याही आई, जब मन्ने सारे गाम के रांड्यां की नींद हराम कर दी। मेरे बट्टे रात नै भी मेरे सपने देख्या करते। अर मेरा लोग न्यू कहता, "तेरी हिचकी बंद क्यां तै ना होती?" मैं बोली, "मेरे बावळे भरतार, मेरी फैन फॉलोइंग याद कर रही सै।" लामणियां का टेम, अर मेरे आदमी नै मजदूर ना मिलै, अर घणी कसूती चिंता कर रह्या, आके खाट पै बैठ गया। मैं बोली, मखा, "के बात होगी? मुंह क्यां तै लटका रह्या है?" बोल्या, "मजदूर ना थे आए, गेहूं लामणी आए खड़े हैं।" मैं बोली, "तू 10 मिनट रुक।" देखते देखते मजदूर भी आ गए, गेहूं भी कट गए, गेहूं भरने भी आ गए, तूड़ा भी आ गया, अर 1 रुपया नहीं लाग्या किसा और। मेरा लोग अचंभे में पड़ गया, अक यो इतना काम एकदम तै क्यूकर हो गया? इब उस बावळे नै मैं के बताऊं? तन्ने इसा के करया? मैं रांड्यां नै खेत में मिलण का न्योता दे आई our new कह दी, जो भी स्पीड तै काम करेगा, उसनै अपणा नंबर दूंगी। अर रांड्यां नै तो रेल बांध दी काम की। फिर तो निरे फोन आ रहे होंगे तेरे धोरै। मैं कुण सा घाट थी? तेरी ए बहू का नंबर दे आई। घरां जाके देख बेटे, फोन पै फोन बाजते होंगे। फेर भाई मैं चली गई बाजार अर उड़ै आ गया मेरा एक सूट पसंद। ये पीसे तो मेरे धोरै थे, पर मेरे पीसे इतने फालतू थोड़ी ना हैं अक मैं उननै खर्च कर दूं। फेर मन्नै फेट गया एक लाला, मैं लाला तै बोली, अक लाला, मन्नै एक सूट दिवा दे। लाला बोल्या, मैं तन्नै सूट क्यों दिवाऊं? तेरे ती सूट दिवाण का के फायदा? सूट मैं अपणी लुगाई नै दिवा दूंगा। पर सूट मेरा कसूता पसंद आ रहा, रपिये खर्च करण का जमा जी नहीं करै। फिर मन्नै लाला तै कही, मखा लाला, 20 रुपये प्रति सैकड़ा के हिसाब तै 5000 रुपये मन्नै ब्याज पै दे दे। इतनी सुणते लाला के तो कान खड़े हो गए। बोल्या, दे तो दूंगा, पर न्यू बता, तू उल्टे क्यूकर देगी? मैं बोली, रै लाला, तन्नै मेरे पै भरोसा कोनी? पर मेरे आदमी नै ना बताइए, ना तो तेरे रपिये मर जाएंगे। लाला बोल्या, न्यू क्यूकर मर जाएंगे? मैं बोली, मेरे आदमी का सुभाव सै गरम, अर उसनै बेरा पट गया, तो वो मन्नै छो-छो में म्हारे घरां भेज देगा, अर फिर तेरे पीसे मरे पड़े सैं। मन्नै भी लाला कान्ही दो आँख मटका दी, अर लाला घसड़ दे नै रपिये दे। उन बातां नै कई दिन हो गए, इब लाला कै जचगी तेरे पीसे मरेंगे। वो डरता मेरे लोग तै किम्मे ना कहवै। वो बहाने-बहाने तै म्हारे घरां आवै, अर मैं पीसे का जिकरा करूँ नी। बेचारे की मर आगी। लाला जिस हिसाब तै मेरे घरां आंता, आंते अर इशारे करता। एक दिन मेरे लोग नै देख लिया। मेरा लोग मेरे तै बोल्या, यो तेरे कान्ही किसे-किसे इशारे करै है? लुगाई का तो वो हथियार। मन्नै मेरे लोग तै कह दी, अक लाला मन्नै छेड़ै है। मेरे लोग नै तो गेर कै गोडियां तळै अर सोड़ सी भर दी। इब लाला कै अक्कल भी तो लगाणी थी। अक जो लुगाई नैन मटक्का करके रपिये लेवै, उस ताईं रपिये नहीं देणे चाहिए, क्योंकि वह रपिये कदे भी उल्टे नहीं आवैं। मन्नै तो भाई समाज सेवा करी, मन्नै तो लाला का बोझ हल्का करया है। ताई, तन्नै उसका बोझ नहीं, उसकी गोज हल्की करी सै। तू लाला की गोज नै छोड़, अपणी लुगाई की चिंता कर। उड़ै रांड्यां के फोन पै फोन आण लाग रहे होंगे। भाज ले, अलबत्ते इतनी भाजे गई होगी।